राधा स्वामी, राधा स्वामी दयाल की दया, राधा स्वामी। प्रेमियों, सत्संगियों, माता और बहनों, जितनी बार सत्संग हो तो प्रेम तै बैठ के सत्संग का लाभ उठाओ। जो सतगुरु का हुक्म होगा, वो ही बोल्या जाएगा। इंसान का कोई बस की बात कोनी सत्संग करना, कराना, यो तो सतगुरु के ये मौत हो सके है। इस बात का तो हमने देख नू भी कोनी बेरा था, सत्संग करना सै, एक या तो बिरे उठी थी। इंसान का कोई बिरे विराग नहीं उठेगा नहीं तो भक्ति नहीं हो सके, चाहे कितने साल गुजर जाइयो। जिस इंसान का कोई जिज्ञासा उठे ही नहीं कि मन्ने यो नाम लिया सै, नाम सै के, इसने देखेगा, देखेगा करेगा तो करेगा। तो ये तो सतगुरु की कोई पिछले अच्छे भाग थे। महाराज, या इसी दो भाई बैठे थे, हमें आपसरी में बताण लगे, भाई, तड़के हिसार का सत्संग सै, ऐतवार सै, चालांगे। वो एक भाई नू बोल्या, म्हारा मेल था, प्रेम था खूब, सुल्तान नाम था उसका, और मैं वो सेती रहा करदे। अर करदे करदे नू बोल्या, तू सांगल मार के देख, कमरा में बड़ के देख, तेरा ध्यान लागेगा। इतने दिन हो गया अपन सत्संग में जांद्या नहीं, तो के करया? भाई, मखा मेरे तो छोटे छोटे टाबर सैं, तेरे गाभरू हो रहे हैं, तैं चढ़ जा, तैं मार ले सांगल। नू बोल्या, मेरे पे कोन लागे, अर तू कर लेगा। यो सतगुरु किसे का मैं को काम नू करवाओ सै। तो मेरे वो टप्पा इसा लाग गया, वो एक घर कर गया। आया तो था सूरज लिकड़े तै पहली मैं खेत में थे, अर निन्ना रस्ते में वो मिल गया। तो आंदे साथ मेरे या हुई, तू बस एकांत कर, एकांत कर। यो भाई, तने इतने साल हो गए नाम लिए, तो 88 में लिया था, और 2005 उतरने हो रही सै। तो इसका किमें नू तो सोच, ध्यान ज्ञान कौन सै, यो के सौदा सै, यो लागेगा कोनी, लागे कुकर कोनी गा। यो तो एक सीधी सिर धड़ की बाजी भी लगाओगा नी, जिदे लाग सके सै, नहीं तो हमें नू बताओ, घंटे, 2 घंटे, 4 घंटे बैठ जाओगे तो फिर के हो जाएगा? जै अगर देखना सै, करना सै, तो सतगुरु की दया तै कौन देगी, काम करवाना था महाराज जी आप। हमन नू तो कोन बेरा था सत्संग, सत्संग सै की, सत का संग नहीं होगा नहीं तो ना सत्संग करे ही नहीं सकता। सत्संग करेगा कुकर, बेरा ही कोनी, हमें तो बुद्धि तै काम करा। क्यों कह दिया, देखो नहीं अपनी नैना, इतने मानो ना सतगुरु की बहना। सतगुरु तना आख्या तो दिखाओगा, देख आँख खोल। क्यों कह दिया, आँख खोल निकटे देखो, तने निकट दिखेगा। वो सतगुरु यह तो दिखाओगा। फिर हठ योग बिना कुछ हो कोनी। इब नू कह दे, पहले योगा में हठ योग था, हठ योग ईब भी सै। भक्ति सै हठ योग की, हठ योग नहीं होगा, कोई योग कोनी बने। हठ योग तो करना ही पड़ेगा। मन किस चीज का कोनी हठ योग कर रख्या। देख, विषय विकारा तै हट गए, निंदा चुगलिया तै हट गए, यो हठ योग तो नहीं करांगे तो हमें उसे संग में बैठे रहेंगे। वो संग तो छोड़ना ही पड़ेगा। जप तप त्याग यो सै के, यो हठ ही नहीं करेगा, को तेरे में त्याग आओ नहीं, को तेरे किमें भी कोनी होगा। त्याग जिदे होगा, त्याग होगा नहीं, सारी चीज आण लाग जी। हठ योग बिना कुछ भी हो कोनी। आज संसार में जो जिनके नाम लिए गए सैं, उन्हें के करया था? हठ योग करया था। सिर धड़ की बाजी लगाई थी। देख लो किसे का भी हथियार ठाए के ने, जो भी सिर धड़ की बाजी लगाई थी, उनका काम बन गया। ए इंसान है, तैं भी लगा के देख, You know कह दे, राधा स्वामी कह दे, धन धन सतगुरु कह दे, सत साहिब कह दे, कुछ भी कह ले, वो तो अनाम सै, उसका कोई नाम कोनी। जिसने भी जो प्रगट करया नी, नाम तो ओ सै। यूं कह दिया, राधा स्वामी की धुनी उठी हिये तै, सुरत सुहागण जा मिली पिए तै। ए इंसान, तू करेगा न जित तन्नै बेरा पटेगा नाम के चीज सै। तो इसा वा जिज्ञासा लागी, मैं, हाँ भाई, घरां कचौरी बैठ्या था, टिंडे काढ़े था, मैं एकांत करां। वा घरां उन टाबरां की माँ थी, वा नू बोली, हो राख्या एकांत तेरा, इब तू आई साल नुए करे सै। मैं नुए कोनी करदे, इब देख टाबर होगे, पोते होगे, के सारी जिंदगी हमें ओट राख्या सै। म्हारा फर्ज था, वो तो तार दिया मैं। तो मैं तो भाई देख, दाता नै नुए करके चढ़्या था, ले दाता, यो जीवन तेरा है सै। इस शरीर तै चाहे तम किमें भी करवाए दियो, चाहे भाई टाबरां का गोबर गिड़वाइयो, डांगरां का गोबर गिड़वाइयो, चाहे हल बुआइयो, चाहे कुछ भी करवाइयो, तमें थारा काम बनेगा, तमें कहोगे नी वो होगा। तो सतगुरु कहवै के सै, सारे काम छोड़ रे मनुआ, तू सतगुरु ढूंढण चाल। सतगुरु तो या कह सै, हमें स्वार्थी लोग दूसर का फेर कह देगा। सतगुरु बोल्या, सारे काम करे जाओ, घर में रहो, कमा के खाओ, पर धन पितरिया तै नेह ना लगाओ, भक्ति सै घर में। या भक्ति सै, फेर के होया भक्ति का? भक्ति करके देखेगा नी, जित तन्नै भक्ति का बेरा के पटेगा, करेगा जित भक्ति का बेरा पटेगा। भक्ति बिना सै कोनी संसार में, जो भी आया था, उन्हें भक्ति तो करी थी, उन पर राम का नाम का धन था। ए इंसान, तू नू ना सोचिए, देख तन्नै यो इतना हठ तो करना पड़ेगा, सिर धड़ की बाजी लगानी पड़ेगी। नू ना सोचिए तू भूखा मर जेगा, तू हठ भी कर लेगा, न तू बेपरवाह हो जेगा, तेरे कोई परवाह रहे कोनी। क्यों एक लालसा लाग जेगी तेरे मिलण की। हरी जिसनै हरी मिल्या, उनती बेरा सै हरी का रस किसा हो सै, नी रस का बेरा ही नी पट्या, रस का की रस है, हरी रस सै किसा। इब तम यो कोई भी आनंद ल्यो, उसका पता है यो आनंद सै, तो इसका भी आनंद लेवगा नी, तन्नै जिद बेरा पटेगा संसार किसा सै। संसार बहुत मीठा लागे सै, सै भी मीठा यो। उए कह दी नी, संसार झूठा, झूठ कुछ भी कोनी। झूठा उनके लिए सै जो आपका काम करना सै, उनके लिए झूठा बेरा उननै, जो संसार में एक भी कोनी रवे। ये झूठा नुए सै, उड़ै एक कोई रवे आए कोनी। हैं, संसार में आया था, उन्हें काम करके देख्या था, हमें क्यों कोनी करदे? हमें करने योग्य, सारी चीज करने योग्य सां। बुद्धि तेरे पे, बल तेरे पे, सारी चीज तेरे पे। सतगुरु तन्नै मिल गया, बताण आला मिल गया, क्यों कोनी करदे? करके देखो, देख इसका आनंद का जिद बेरा पटेगा। वो रस आवे तो यो रस छूट जेगा। यो कुछ भी कोनी, उन्ना बेरा सै यो कुछ कोनी। नी बहुत, यो तो बहुत दूर तई तेरे सेती जागा। यो कोई छोटी चीज कोनी संसार सै नी, इसमें वो सौदा सै मिलेगा संसार में। संसार में मिल्या था, जिसनै भी मिल्या था नी, वो रस भी इसे में सै। हैं, अर रस लेना सै तेरा, अगर बेरा पाड़ना सै तो तन्नै मुंह मोड़ना पड़ेगा। एक सतगुरु कानी मुंह जोड़ना पड़ेगा, तन्नै निर्णय देखना पड़ेगा। वा एक लगन लाग जेगी, एक रस हो जेगा नी, जित तन्नै उस रस का बेरा पड़ेगा। ए इंसान, यो तो तेरे धोरै था, यो तेरे धोरै था, तैं दूर कर सोच राख्या था, मालिक कोई दूर सै। मालिक दूर कोनी, हमें दूर सै, हमारे विचार दूर सै, हमारे ख्याल दूर सै। सतगुरु तो तेरे नेड़े सै। क्यों कह दिया, नेड़े बोवै नेड़े निपजै, कटै काल जम फांसी, मन मेरा हो जा रे नगरिया रे वासी। ए इंसान, उस नगर का वासी तू एक बारी भी हो गया। क्यों कह दिया, शब्दे मारे मर गए, शब्दी तजिया राज। जिन यो शब्द पिछाणिया, सरे उन्हीं के काज। ए इंसान, तेरे में वा पावर सै। जगावगा सतगुरु, उनका पल्ला पकड़ना पड़ेगा। फिर महाराज ये फंदे लगा रखे, इन तै लिकड़ना कोन चाहंदा तै। फंदे इसे इसे लगा रखे सै, एक एक फंद में उलझगा, एक तै लिकड़ गया तो दूसरा तैयार सै। काम का तेरे में, क्रोध का तेरे में, लोभ का तेरे में, मोह का तेरे में, अहंकार का तेरे में। तै किसे तै न्यो के चालणा ए कोन चाहंदा। मैं सूं जो कुछ सूं। अर तै के बड़े बड़े हो के योद्धा चले गए, उनकी बाग की मोड़ी, हमें तो लोभ ही कोनी उनके। रावण बरगे थे, तीन बारी धरती नै तोल्या करदे, वो चले गए। न्यू बता, म्हारे पर के सै? फेर म्हारे पर सै सब किमे, क्यों सतगुरु मिल गया तो सब किमे तो सै। तू सब किमे ले ले, सतगुरु मिल गया तो लेखा निमट गया तेरा। जिसने भी सतगुरु की लड़ पकड़ी, वो मालो माल वो सै। नी सारे कंगाल सां, लूटण लाग रे सां हमें। सौदा बहुत कुछ ल्याए थे हमें, जो तै लेके उतरया था, तै सारा सौदा लेके उतरया। लुट गया तेरा सौदा, दिन बर दिन मर कंगाल होंदा जा सै। हमें न्यू कहां, हमें कोठी, बंगले, कार कर ली। अरे के कर ली, यो तो आड़े ही रहेगा। ठीक सै, तेरे भाग में कमाया सै, ये मिल गई। अरे तै अगत में तो और बोले, यो राम का नाम का धन कट्ठा कर ले, वो तो तेरा स्वर्ग सै अच्छा। अच्छे तन्नै बच्चे मिल गए, अच्छा परिवार मिल्या, अच्छे कोठी बंगले कार मिली, सारी चीज की मौज मिली। तेरे यू कर्म कर्योड़े थे पीछे के, पीछे की कमाई तन्नै बैठ खाई है, आगरे की खेद ना चलाई है। इंसान आगे की तो अगत में बोले, क्यों कह दिया अगत में मत ना बो सूल। तो अगत में तो फूल बो ले, इब मौका पड़्या सै, फेर यो रस नी मिलेगा, ना कोई योनि मिले। इस बरगी सेठ योनि सै कोनी। मालिक का रूप सै तो परमात्मा का रूप है, इंसान नै तो प्रगट करया सै। आज पूजा हो सै, किसकी पूजा हो सै? इंसान की, किसे की पूजा कोनी। उन्हें वो कर्म करया था, उनकी कर्मा की पूजा सै। आज न्यू बताओ, देवी देवते वो भी आए थे, माणस रूप में तो वो आए थे। इब कदे न्यू सोचां, विष्णु, ब्रह्मा, महेश जे भी सैं, ये आए किस रूप में थे? हमें प्रतिमा बणावां सां, इंसान की तो बणावां सां। वही स्वरूप में आए थे, कृष्ण रूप में कोनी आया था, राम कोनी आया था, हनुमान कोनी आया था। बताओ, उन्हें वो कर्म करे थे, वो कर्म तैं भी कर सके सै। उस टेम में कुछ और टेम था, हाड में प्राण होया करते, लाख लाख वर्ष की उम्र होया करती। आज वो टेम कोनी। आज तो कह दिया नी, कलजुग केवल नाम धारा, सुमर सुमर नर होइए पारा। इंसान नाम का आधार जिसनै मिल गया, सतगुरु मिल गया, वो मालो माल सै। एक जन्म में नहीं बनेगा तो दूसरे में करवा लेंगे, तीसरे में करवा लेंगे, चौथे में करवा लेंगे। आखिरी में तो तन्नै भटकण नहीं देंगे, तन्नै रस्ते पर ल्यावेंगे, करनी तो करवावेंगे तेरे पे। कै दिन परे परे भाजेगा। सतगुरु मिलिया तो लेखा न्यूए तो निमड़े, 84 का मुंह नहीं देखणा पड़ेगा तन्नै। हमें देख ले, देखण लाग रे सां, ये स्वर्ग नरक भी देखण लाग रे सां। आड़े आड़े देख लो, बड़े बड़े मुर्गे काटें सैं, बकरे काटें सैं, सब किमे या जिंद्यां नै ताते तेल में गेर ले, वो नरक के तो सै। वो जीव ए तो सै, वो बेरा नी कै बारी इसे इसे कर्म कर्योड़े थे, जिद ओ मुर्गे बणे सैं, जिद ओ बकरे बणे सैं, क्यों ये जूनी में गए जी, भोगणा पड़ेगा। इंसान कर्म करे सै, इंसान नै करे थे वो कर्म। इंसान नै देख लो कि आज किसे चीज नै भी कोन छोड़दा, कोई एक एक चीज का होगा, इंसान सारी चीज नै खाई जी सै, यो जमा क्या थे कोन चीखदा, तो कर्म ए तो करे सै यो। तो इंसान कर्म कर, खूब दूध, दही, घी, मक्खन, ये मलाई खा, कितनी कितनी मेवा बणा राखी, जीव जीव नै मार के खाण लाग रह्या सै। न्यू बता, कर्म तो वो ही बणेगा फेर। जै अगर कर्म करणा सै तो इब मौका पड़्या सै, इब कर सके सै, फेर हाथ नहीं आवैगा यो। यो जलम बिक गया, बार बार मौका मिल्या सा, कदे आच्छे जन्म में म्हारे बेरा नी कै बारी जन्म हो लिए हैं। बीनती बहुत करी थी जिब ये माणस चोळा मिल्या था। अर इब हमें विषय विकारां के इनके कब्जे में आ गए। मन इसका ऐसा दुश्मन हो गया, इस चीज कानी चालण ए कोन दे। क्यों मैं नीचे न कोई नहीं किसे तै, मैं के करूँगा सत्संग में, या बता। मेरे पर सारी चीज का बेरा मनै। अरे बेरा होगा वो तो कवै कोनी का। अरे बेरा क्यां का सै, हमनै म्हारा न्यू बेरा पड़ जाएगा, तैं कौण सै, कड़ै तै आया था, के करणा था अर के कर रहा क्या सै तैं? अरे के करणा था तन्नै, यू काम करणा था। तू सत्संग रूपी जहाज लेके आया था। एक एक सांस की कोई कीमत कोनी। क्यों कह दिया, एक सांस के 9 करोड़ में, इनकी तो 9 करोड़ कलाल की कीमत तो सै। तेरे सांसा की कोई कीमत ही कोनी, ये तो खून लै रही सै। सांसा खाली जात है, तीन लोक का मोल बता दिया है। उस चीज की हमारे खबर ही कोनी। हमें न्यू सोचां सां, म्हारा बेटा बड़ा हो गया, मैं इतने साल का हो गया, मैं इतने साल का, नहीं, सारी साल खोए दीनी। कमाई करनी थी या, ए इंसान, मौका पड़्या सै, इब कर ले। तन्नै सतगुरु मिल गया, बताण आला मिल रह्या सै, क्यों कोनी करदा? कर, करके देख, इसका आनंद लेके देख, फेर तन्नै बेरा पड़ेगा। यो के सौदा था, के शक्ति सै, तेरे में सै वा पावर है। जिस तरह दूध में बेरा सब नै घी सै, उसी ताता नहीं करेगा, जमाओ नहीं गा तो घी कोन लिकड़े। रड़केगा फेर भी उसी ताता करके जमा, इतना तावैगा, कितने आँच लागेगी उसके, और फिर भी तू दे दिया किसी ने, फिर वो तावैगा, फिर भी उसमें रोए थोड़ा बहुत नुक्स लिकड़ गया, जाके उलाहना देगा, इसमें लासी थी। इसे तरह तेरी लासी तो काढ़ेगा सतगुरु, तन्नै तावैगा, तपावैगा, नुक्ते तारूं खाल। जब मेरा भगत डिगै नहीं तो पल में कर द्यूं न्याल, तेरे में कोई खोट कोन छोड़ै है। खोट हमें कढवाणा कोन चाहते, खोटे तो भरे पड़े सां, हमें भरे पड़े सां खोटा के। वो खोट कढवांद्यां नी म्हारा बहुत दुविधा या बेचैनी लागेगी। क्यों बेचैनी लागेगी? म्हारे पर ये बर्दाश्त कोनी होवे, किसी चीज की बर्दाश्त होवे कोनी। दूसरे के एक टप्पा कोनी ओटणा चाहवां मैं, तो मालिक तो तेरे पर इसा काम करवा देगा, तेरी सोड़ खोस के न तन्नै इसी जगह सुआए देगा। ओ ओड़ै कौन सोणा चाहेगा, इन्हों बता। खाट छोड़नी, घर छोड़नी, बार छोड़नी, किसी का भी कोन छोड़्या। घर फूक तमाशा यो न्यूए तो सै। घर उजाड़ एक कर भाखूं, भाव मिटाऊं दूजा। चाहे तुम उजाड़ में बैठ्या रहिए तो भी मालो माल सै, घर में उजाड़ हो जाएगी और उजाड़ में तेरा घर हो जाएगा। यो रस इसा सै, जिसने भी यो रस लिया था उसके दुश्मन बहुत होंगे। दुश्मन कौन होंगे? उसके कर्म सही हैं और सफाई करेंगे वो उसके कर्म। चर्चा, चुगली, निंदा, देख ले धरू का के हाल करया था, प्रहलाद का के हाल करया था, आज उनका बिगड़्या किमें? बिगड़्या तो कोनी, ताते तेल में को कढ़वा दिया, ताते तम का गंपी भरवा दी। अरे जिसका ले ले शरणा, उसते पार उतरना। सतगुरु मिल गया, फिर ते ताता खंभ रहेगा, किसे का रह्या? तेल में को कढ़वा दिया, बळ्या क्यों? आ होलका का एक काम करया, देख लियो। आज होलका ने तो उस तरह फूकै सै, प्रहलाद ने फिर भी बचा ले। तो मालिक का शरणा ले लिया नी, दो पाटा के बीच में सारे पिस गए, फिर एक उस किले के सहारे बच सके सै। क्यों? सतगुरु का सहारा ले ले नी, हमें उस किले के सहारे जिद बचांगे, नी तो ना तो कोई संसार में रहा ना रहेगा। फिर तू कदे जावे कोनी। क्यों कोन जावे? तेरी कीर्ति गाई जांगी, कीर्ति रह जाएगी, मूर्ति तो चली जागी। तो इंसान इसा कर्म करके जा, पाछले भी तन्ने नू तो कहूंगे, कोई तो आया था, कोई तो आया था, क्यों कोनी कर सकता? इसमें ऊंच नीच की, यो सौदा महंगा क्यों सै? बहुत सौदा महंगा सै। क्यों महंगा सै? ऊंच नीच नहीं देखदा यो, गरीबी अमीरी नहीं देखदा, जात पात नहीं देखदा। महंगा सौदा नू ऐसे बड़े बड़े जाति आळां ने मिले रे। फिर तो यो रविदास ने, कबीर साहब ने, इन्ने कड़े मिले रे। जाति पाति पूछे न कोई, हरि का भजे तो हरि का होई। ए इंसान, तू हर ने भज ले, हरि का हो जाएगा। फिर देखिए उनकी गोदी में एक बारी भी बैठ गया नी, जित ने तेरा बेरा पटेगा, तू कौन सै, कड़े ते आया था, वह शक्ति सै तेरे में जगावेगा सतगुरु। उन पर विश्वास भरोसा करेगा तो नी जागे कोनी जा ना तो भाई। क्यों? हमें हटाए कोनी संसार कानी ते। हम निन्ने ते खींचे जाण लाग रे सां। अरे इसी बात तो कोनी, तू के कोनी कर सकदा, के कोनी कर सकदा, कर सकै सै। तेरी इनके मैं क्यों कह, विषयन ते जै रह उदासा, परमार्थ की जा मन आसा, धन संतान प्रीत नहीं जाके। कोई कोई साध होगा उस गति पर जा सकै सै, नहीं मेरा भाई, इसती हालण कोन दे, यो मन का एजेंट सै। एजेंट छोड़ राख्या सै इसती मन नै। देखिए, मैं ते तेरी जिम्मेवारी लगाऊं सूं, काल महाराज का, तेरी जिम्मेवारी लगाऊं सूं। इस जीव नै हालण ना दिए, क्यों इसके कब्जे में रह सै, मन कब सोए करां सां देखो। अर या दुश्मनी होगी मन ते, मन ते दुश्मनी हमें करना कोन चाहता है, क्यों मन तो आच्छी आच्छी चीज चाहिएगी। हैं, मन नै इसी चीज कुकर चाहिएगी, गर्मी में ना भी यो बैठ सकदा, ना इसी जगह बेइज्जती हो, उड़ै बैठ सकदा। सतगुरु इसी जगह बिठावेगा, ते क्यों माया मेरी का रोग पसरिया, त्रिगुण ताप जबरासी। ए इंसान, तै या माया मेरी का रोग सै, यो तोड़ेगा सतगुरु। किसे जोगा ए कोन छोड़े, वो एक मालिक जोगा छोड़ेगा, उनका जोगा हो गया नी। बस फिर वो मालो माल सै देखिए, वो सौदा मिल जाएगा। हैं, रस, सतगुरु का रस मिल गया जिसनै, जिद बेरा पटेगा सतगुरु के सै। वो सतगुरु सै जिसनै भी मिल्या था, क्योंकि हिलमिल खेलूं शब्द में, अंतर रही न रेख, समझे का मत एक है, क्या पंडित क्या शेख। ए इंसान, वो शब्द सै, जिसनै भी शब्द मिल गया, जिसनै वो सतगुरु मिल गया, वो सै मालो माल। नहीं, हमें कंगाल सां, नाम ले लिया तो भी झटक जावांगे, हमें दूसरे पासे हो जावांगे। म्हारे पर उन पर निश्चय बोया कोन जांदा। क्यों? म्हारा यो मन ले जे सै, बिपता पड़ेगी, बिपता एक भी पड़गी, वा काम पूरा नहीं होया नहीं, ओड़े बह के जेगा तैं। ओड़े बह कहेगा, सतगुरु गेड़ेगा, ये फंदे गेड़ेगा। सतगुरु भी पक्का चीज हो सै नी। एक आपां बासण ल्यां सां कुम्हार पर तै, उसती कितना खड़कावां सां देख ल्यो। सतगुरु भी लेगा नी तो तन्नै खूब चोखड़ के लेगा। अरे चाहे कोई भी जब फौज में लागा सां, कितने पूरा होगा जवान जिद लेंगे। अर मालिक है, मालिक अच्छा अधूरे नै ले लेगा? नहीं, वो भी कोई कमी नहीं होगी। जिद कहेगा, "इब आ गया तू मेरा, मेरा हो गया तो तन्नै परवाह कड़े सै, कोशिश जगह बैठिए, कड़े बैठिए, सारे तेरे हो जाएंगे, तू मेरा हो जा।" हमें उनका कोनी होंदे, हमें हो रहे सां भाई बंद कुटुंब कबीले के, हमें बिके पड़े सां। ए इंसान, कुटुंब कबीला तेरा हो जाएगा, छुटवाओ नहीं सतगुरु किमें। हमें उनके हो रहे सां, वो थारे करेगा, बदल जेगा सौदा, बदल जा, बदल जेगा नी, जिद बेड़ा पार हो जेगा। आज ताई बदले तो थे हो, बदले तो थे, जो भी होए थे मालिक के, वो सौदा सै। क्यों कह दिया पहली, यो मन कागता करता जीवन घात, यो मन हंसा भया चुग चुग मोती खात। आच्छी संगत में बैठेगा, आच्छी जगह मालिक की कीर्ति गाई जांगी, ओड़े बैठेगा। वो चीज देगा, कौन देगा? सतगुरु देगा। या चीज का मन बैठण आले में थे, या चीज किन दीनी? सतगुरु दीनी। या दीनी सै, देख ल्यो, जो सौदा लेणा सै तो सिर के सांटे मिलेगा, नू कोनी मिले। कोई नू सोचे सत्संग, सत्संग सै के? सत्संग तो एक उनका संग हो गया नी, जिस सत्संग सै नी, कोनी सत्संग। बुद्धि ते बात करेगा, की करेगा, की जचेगी किसे के? बैठे कड़े सै, बोले कड़ेगा, करे के सै? नहीं ते रहणी सुधरवाओगा, तीनों चीज तेरी एक बराबर करवाओगा। जिसी रहणी होगी, इसी ए कहणी होगी, इसी सहणी हो जाएगी, इसी ए करेगा तैं। करके न दिखाओगा दूसरे के, जिद जचेगी, बैठे कड़े सै, चाले के सै, बोले के सै। ये तीनों चीज कौन बनवाओगा? सतगुरु बनवाओगा, अर वा मिलेगी सत्संग में। जिदे तो कह सत्संग गंग की धार, कोई नहावेगा कोई नहावणिया। ए इंसान, बड़े बड़े पापियां का उद्धार होया तो सत्संग में होया सै। अर सत्संग में यो सौदा मिलेगा। जिसने भी मिला था वो सत्संग में ही तो मिला। इब नू कहते सत्संग में के सै भाई, के मिलेगा? सत्संग में मिला सै, बड़ा बड़ा का पापियां का उद्धार हो गया। और के कड़ै होया हो? सत्संग में होया था। यो सौदा लेणा सै तो ये मौका पड़्या सै, यो चुक जाओगे नी, फेर हाथ तै लिकड़ गया तो फेर कुछ भी कोनी। बेटे पोते देखिए, कब्जा सारे चीज पर गेरेंगे। तेरा शरीर काबू का कोनी रहेगा, वो भी जवाब दे देगा। फेर पिछताओगा, मैं थारी खातर बेरा नी के के करया, करया होगा तेरी खातर। तेरे तो बहम सै संसार कर करके चल्या गया, इसे तरह तैं करया सै, तैं तेरा के करया? करे तेरा करे, आपकी कमाई सै नी, आपका कचौड़ा आपका काम आओगा। बेटे पोते आपके ल्याए सैं, कोई भी ऐसा कोन्या संसार में आज, क्यों कह दिया, चूंच दे देगा तो चुग्गा देगा। वो लेके आए सैं, तू तेरा लेके आया सै, तेरे तो बहम था, मैं बेटे पोते का करके जाऊंगा, के करके जागा? तू तेरा क्यों नी कर ले इंसान? यो बखत लिकड़ गया तो फेर नी, यो मौका पड़्या सै, बार बार नी मिलेगा। हैं, न्यो के चाल, गरीबी धार ले, सब कुछ होंदे गरीबी धार। आच्छा जुआन सै, आच्छे कोठी बंगले कार सै, तो भी नू सोच, ये जो सै या मालिक की देन सै। तू नू ना सोच मेरा सै यो, तेरा नी सै। ना रहो किसे पर, ना ती रह्या, कोई सेती ले जाएगा, म्हारे धोरै कौन छोड़ै रे? म्हारा और तो म्हारे धोरै सै म्हारा कर्म। हमें इसे कर्म करांगे, इसे आगे भोगदे जावांगे। देखो, इब मालिक दिया सै, और जिस जिस गठड़ी में ल्याए सै, वो भरता सापी। ओए भरता खोल खोल के ने, बेटे पोते बड़े बड़े आच्छे सैं, बड़े औलाद उसका बढ़िया सै, वो के सै, उसे के कर्म करे ओड़े थे, जिद बढ़िया सै वो। तै इसे सतगुरु या कह सै, कर्म कर जा, कर्म करण का कौन करेगा? इंसान कर सके सै। और दुनिया में देख लियो, सारे में बंधन सै, सारी भोग भूमि सै। तू कर्म भूमि में आ रह्या सै, तू कर्म कर सके सै, चैत्र तैं चला सके, दूसरे की सेवा तैं कर सके सै, माँ बाप की सेवा तैं करेगा। और दुनिया में कोसी में कर सके? माँ बाप सारे में मिल जाएंगे तने। कोसी जूनी में जाइए, माँ बाप मिलेंगे, भाई बंद में मिलेंगे। सतगुरु सेवा बंदगी या नहीं मिलेगी, ना तो सेवा कर सके किसी की। इंसान तो कर सके सै, इंसान प्रेम कर सके सै, इंसान के कोनी कर सकता। इंसान ने मालिक का रूप सै, यो भूल रह्या सै, इसका भूल गेर दी पाछले पासे। हैं, इब आपे सत्संग में सारे सुणा सा, नू बेरा सै, नू की नू होगी, और थोड़ी देर में भूल जावांगे। भूल क्यों जाएंगे? काल महाराज ने यो बर मांगी ओड़े सै। इंसान ने एक तो पिछले जन्म का बेरा नहीं होना चाहिए, कोसी जूनी में जाओ उसे में मस्त रहना चाहिए। हैं, और तीसरे नंबर संत आपकी करामात नहीं दिखानी चाहिए। तो यह तो किसी ने दिखे कोनी। हैं, तैं कौन सै, के करना था, पर्दा गेर दिया, पर्दा हटाओगा सतगुरु। जिसका भी पर्दा हट गया, वो बेपरवाह हो गया, वो बेपरवाह होगा। फिर ना वो किसी का गुलाम रहे, क्यों गुलाम होना था उनका हो गया। उसकी या चीज दे दी नी, फिर वो किसका गुलाम होगा, किसके कहे में चालेगा? वो तो उनका कहे में चाल ही पड़्या। अरे यू काम करना तो उनने रास्ता पकड़ लिया, हमें रास्ता किसा पकड़ रख्या सै, देख ल्यो। बेरा सै सब नै तो यो करे सै। इब नू कह दिया, हमें ध्यान सुमन समाधि लगावांगे। पहली एक पासे तो हट, ध्यान लाग रिया सो हटा, ध्यान लाग रिया सो हटा तू। ख्याल तेरा कड़ै सै, विचार तेरा कड़ै सै, वो हटा, जिस तेरा ध्यान आपे लाग जाएगा। लगाण की जरूरत कोनी ध्यान ने, ध्यान ने तो कोनी हटदा म्हारा। म्हारी बिरती बिखरी पड़ी सै, ये इकट्ठी कुकर होंगी, घंटा 2 घंटा में कोनी हो। करत करत अभ्यास जड़ मति होत सुजान। ए इंसान है, जड़ भी सै नी हुआ भी उसमें चली जागी चेतन में। हमें सारे जड़ में सां, हमें नौ द्वारा का मैं घूमण लाग रे सां, हमें देखा सां इतना ही करांगे। तने वह चीज दिखाए देंगे ना तो तै कदे देखी ना कदे करी, तू बेरा ही कोनी उसका। हमें तो देख सका हैं, इतनी बोल सकांगे। सतगुरु वह चीज देगा, वह तेरे पैसे, वह जगाए देगा। जिसकी भी जागी थी वो मालो माल हो गया। हैं, वो किसे के भिखारी कोनी, भिखारी होणे थे उनके होगे, भिखारी नै चीज मिलेगी। हमें भिखारी कोनी होंदे, किसके? सतगुरु के। या भीख मांग सतगुरु पर, ए दाता मन्नै भी दे, मैं थारी शरण में आया सूं, बेरा नी कितने जुग बीत गए आंदे जांदे, बेरा नी कदे कोसी कोसी जोनियां में गए सां, हमें भी मरदे मरदे छक लिए। दाता, इब तो हम तमें मिल गए, हमनै यह वस्तु दे। वस्तु के है? नाम लिया जिन सब किया योग यज्ञ आचार। नाम में सारी चीज है, तप, त्याग, तीर्थ, व्रत, होम, यज्ञ, सब किमे आ जाएगा जिसनै नाम मिल गया। नाम लेण तै नाम कोनी होगा, उसका काम करके प्रगट कर नाम नै। जिन भी प्रगट करया था नी, उन्नै न्यू बेरा नाम सै के। नाम तो हमें नौ द्वार तै न्यारे जाण दे कोनी नाम नै। नाम जिसनै मिल गया, उसका तो काम बन गया। आज उनके नाम गाए जा, उन्नै नाम लिया था, नाम लेके नै वो चाले थे, चाले थे तो उनके दुश्मन होए थे। दुश्मन होगा, जमाना दुश्मन सै। इस मार्ग में चालेगा तो तन्नै कोई कोन चालण दे। एकले का मार्ग सै यो, एकले नै चालणा पड़ेगा। एकला हम चाल कोनी कर सकदे। क्यों कोन चाल सकदे? पैर तिसळेंगे, या तिसळनी जगह में छोड़ेगा पहले सतगुरु। तेरे खूब गोडे फूट लेंगे, गोडे फूट लेंगे, जित तन्नै बेरा पटेगा, दर्द होगा तेरे। दर्द जिसका नहीं होगा, बोल्या पाटी ना बिवाई, के जाणेगा पीड़ पराई। ए इंसान, तेरी पीड़ का तन्नै बेरा पट जाएगा, बिवाई का किसा दर्द हो सै। जित तै दूसरे की पीड़ नै समझण लागेगा। सतगुरु नै न्यूए कोनी बेरा दिया, म्हारे में कोई पीड़ आई ए कोनी, हमें दूसरे के दर्द नै कुकर समझ जावांगे। नहीं, सारे दुखी सां, दुखी सां, उस दिन बेरा तैं दुखी था। यो सौदा तन्नै मिल्या सै, यो भी बांट के देख। यो सौदा बांटण का यो ए सै, भक्ति रूपी सौदा सै नी, जिस पर वो कितना बांटे जाइयो, कितना भी बांटे जाइयो, यो ए सुआया होगा। जो देख लो, कोई पुण्य करे सै, धर्म करे सै, उनके के कोई कमी आवे सै? कोई कमी आंदी हो तो तू भी यो ज्ञान मिल्या सै, इसी कूण में टेकण खातर मिल्या था के व्रत संसार में लिकड़े। हे इंसान, तन्नै शांति मिली सै, औरां नै भी शांति मिले। सतगुरु यो तेरी ड्यूटी लगाओगा, तेरे पे यो काम करवाओगा। कौन करवाओगा? सतगुरु करवाओगा। इब न्यू कह दे, ऑर्डर, ऑर्डर तन्नै था के संसार में आता, ये ऑर्डर लेके आया था तैं, ऑर्डर लेके आया था, यो काम करणा सै तन्नै। संसार में हमें न्यू नहीं आए थे, हमें करण आए थे, कुछ घूमण आए थे, तो हमें घूम के न्यू कोनी, हमें दूसरे के घूमणा, नाचणा, देखणा सै, नहीं, हमारा आपका देखणा सै। हम के कर रहे सां, के करण आए थे। जिसका अपना ज्ञान होना है ना आपका, हमें दूसरे कानी तै नजर बदल के ना आप कानी मोड़ो। तैं के करे सै, सब दिन में हिसाब लगा, फिर तन्नै तेरे हिसाब का लागण लाग जाएगा। तू करदा, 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 तू इस गति पर चल्या जागा, चल्या जागा। क्यों? फिर तेरे बीरे उठण लाग जाएंगे इस चीज की। करे, करे, जो भी आया था उनका इतिहास ठाओगा। बल्ख बुखारा का देख ले, अरे राजा था करने, बांदी का एक के बोल तो लग गया था। पीपा साहब जल में कूद गया था, एक के बोल तो लग गया था। बोल्या भोरी में उरे कूद गया मालिक। अरे मालिक की खातर म्हारे खाजे कोनी उठदी, क्यों कोनी उठदी? यो मन के गुलाम सां म्हे, काम के, क्रोध के, लोभ के, इनके गुलाम सां म्हे। नहीं, आस तन की छोड़ दे। जै अगर मिलणा चाहो तो तन की आस छोड़नी पड़ेगी। कोई भी आ तन की आस छोड़ी सै जी, जो उसके आपणा ना बेरा पट्या सै। अरे उसका के तन गया फिर? या बताओ, मैं जिस टाइम में, मैं बताना न्यू करके ऊपर चुबारे में चढ़्या, मैं एक दो टाइम तो रोटी कोनी खाई, कोनी खाई, पाणी भी मैं न्यू कह्या था, अर्थी काढ दिए थे। फिर मन्नै मरण दीन्या, मैं तो बोली बूच था, बोली बूच पणे में चढ़ गया मैं तो। हैं, अर मालिक तो मैं न्यू कुछ मन्नै शांति मिली, मन्नै मालिक कोनी मिल्या, ना मिल्या चाहे। हैं, शांति तो मिली है मन्नै। हमें सोच्या, न्यू सोच्या था नी, उस तै भी सुआया मन्नै दिखाया सै। जी डट्या सै नी, वो रसावत जो छूटे कोनी नी। घर फूक तमाशा कदे न्यू सोच दे हो, इतना भी रखेगा तो सतगुरु इतना करड़ा सै, मिले कोनी। सब कुछ दे दे तो सब किमें मिल जाएगा तने। सतगुरु मिलिया तो लेखा निमड़िया। और सतगुरु को तन्नै सौदा और कड़े सै नहीं तेरे धोरै पावैगा, जित तन्नै सतगुरु का बेरा पटेगा। ए इंसान, सतगुरु कड़े सै। हम तो न्यू सोच्या करते, महाराज जी चोला छोड़ गए, हाँ, महाराज जी तो गए भाई, इब के सै, इब तो मास्टर जी सै। मेरे में यो भरम पड़्या था, कदे न्यू सोचदे हो। अर जिस टेम पे एक दिन मालिक ने दया करी, मेहर करी, हैं, महाराज जी ये खुद है। मैं अनजाणा आगे बताऊं सूं, मैं ओड़ै जाण तै भी बंद कर दिया था। मैं इब ओड़ै के सै, मास्टर जी सै, हैं, कि एक दिन दया इसी मेहर करी, महाराज जी खुद है, मेरी बांह पकड़ी, इसी जगह लेवैं और ले जाके न बोल, के चाहिए तन्नै? मखा जी शांति चाहिए। फेर छोड़ दें, फेर ठावें, बोल के चाहिए तन्नै? मखा जी शांति चाहिए। सुपने की बात बताऊँ, पहली की बात है, 2000 ना, ये 98 की बात है, 97 महाराज जी चोला छोड़्या था, कि 97 की बात है। इस चीज उस टेम की बात है। जिद महाराज जी ने देख ले, फिर दया मेहर करी थी, जिद विश्वास होया था मेरे। ओड़े ताराचंद जी प्रगट हो गए, बोले, जा तन्नै वा वस्तु दे दी, तीन लोक में भी नहीं दे सकता। तो देख महाराज जी पर वो विश्वास होया, जिद पाछे मैं तो स्वामी जी ए मानूं सूं। महाराज जी ने मैं देख कंवर साहब सैं जरूर है, फिर न्यू कह दे स्वामी जी, मैं स्वामी जी मानूं कोनी, मैं देखे सैं स्वामी जी सैं ये। मैं न्यू कोनी, इतना भी मेरा विश्वास, इतना दृढ़ विश्वास हो गया जिस बात है। बस सैं तो ताराचंद जी भी ये सैं, दादू पलटू, नानक कबीर ये सैं, इसा विश्वास होया। फिर देख इस विश्वास तै कै साल लिकड़ गए, फिर महाराज जी प्रसाद दिया था मन्नै 10 साल पाछे, 2005 में। महाराज जी मन्नै शांति मिल जे, भजन बण जे। जिद महाराज जी दो सेब दी थी बणाए के नै, बोल्या जा तेरा बण जेगा। देख यो दिन दिखाई दिया, किन दिखाया यो? यो महाराज जी ताराचंद जी के टेम में तो मैं करया कोनी। फिर यो विश्वास नहीं होगा नहीं तेरे, विश्वास भी वही करवावेंगे, पूर्ण मान ले। मेरा सतगुरु पूरा सै, खुदा सै, तो खुदा ए बणाए देगा ले। हैं? अरे भाई देख, जीव में ताकत कोनी इतनी। महाराज जी चोला छोड़ा है जी, बैग जे, हर एक के बैग जे। फिर सतगुरु तोड़ देगा भरम उसका, तोड़ेगा उनका, सतगुरु ही तोड़ेगा। जिद उसती बेरा पड़ेगा, ये तो कड़े सैं कोनी, वो तो सारे सैं। वो सतगुरु दिखावैगा, वो दिखावैगा तन्नै, देख तू कड़े रोंदा हंड्या करदा, सतगुरु कड़े सै। जिद बेरा पटेगा, नेड़े सै, दूर सै। ए इंसान, ना तो शब्द कदे गया। दादू, पलटू, नानक, कबीर, स्वामी जी कुछ भी कर ले, वो शब्द रूप थे, वो शब्द रूप सैं। अरूप सैं, वो टाबर बण के आ जे और किमे बण के आ जे, हमें कुकर पिछाणांगे, या बताओ। सतगुरु वा आँख खोलेगा तेरी। क्यों कह दिया, खोलो आँख निकट ही देखो। फिर निकट उसकी आँख खोलेगी नी, जिद ओ निकट देखेगा, इतना हमें कुकर परख कर ल्यांगे, मालिक की कुकर कर ल्यांगे, म्हारी परख कर ल्यो। हैं, सतगुरु की दया तै पाछे देख ले, 2005 में मैं सारे टाबर टूबर हो गए, जिद पाछे यो काम करवाणा था, यो काम करवाणा हो तो किसने करवाणा था? महाराज जी ने करवाणा था। जिद मेरा काम न्यू थोड़ा ऐसे बेटे पोते धी जमाइया ने मैं राखे जाऊंगा और मालिक ने भी प्रगट कर लूंगा, कोनी होवे। तो उन्हें कहो जा, फिर तेरे टाबर हो जाएंगे, तेरे बहू हो जाएंगे, सारे सौदा तेरा हो जाएगा। हमें करना चाहवां सां उन्हें राजी, हमें ये सेती झाल मेरे, ना कोई कोन जावे, तू झाल। तू लगा के ना ख्याल करके ना तू देख तो फिर यो आनंद का बेरा पटेगा जिद है। यो रसा मिल भी गा नी एक बारी, फिर तन्ने बेरा पटेगा इंसान किमे छोड़ना है कोनी। यो तो कड़े जाना है कोनी। तैं घर में रहिए, कमा के खाइए, पर धन पर त्रिया तै नेह ना लगाइए। देखिए घर में भक्ति सै, घर में ही तो रहूं सूं, देख ल्यो। महाराज या वचन मान्या था तो फिर घर उजाड़ लिए नू सै, मैं तो ओड़े टिब्बा में बना रख्या था हॉल। हैं, महाराज जी, आ धोरे ये टाबर बिकगे। बोल्या जी, मेरे दादा ने घरां भेज द्यो, घरां भेज द्यो, म्हारा जी कोन लागदा। तो बोल्या, मैं कह दूंगा। देख महाराज जी, एक वचन मान्या होगा। मैं तो कहा था जी, मैं ओड़े बना लिया। बोल्या, मैं कहण ला रह्या, तो सतगुरु का तू कह्या मान ले, भक्ति करनी सै तो भक्ति भी या ए सै। उनका वचन मानेगा, जो कुछ करवाना सो आप करवा लेंगे। दे ले, घर में आ ले, आश्रम में बन गया, नू सोच ले, घरां ए तो आश्रम सही हो। हमें नू सोचा है, बाहर न जाके भक्ति कर लें, कुछ भी कोनी हो। सतगुरु का वचन है भक्ति सै। जो कुछ मैं तो नू कहूँ, कंवर साहब आए म्हारी खातर थे, हमने यो सौदा ही देण आए थे। जिद कहा था, मूरख देख है, देख कड़े सै सतगुरु, तेरा आगे पाछे ओए दिखेगा, दिखे होती गा, पहली आपा खोए देगा। दाणा खुए निगारी तन जम्मे कोनी मेरे भाई। दाणे का दे ले हाल के हो जे सै, इसे हाल हो जेगा। क्यों कह दिया, ताऊंगा, तपाऊंगा, नुकते तारूं, कै बारी तो तेरी खाल उतर जेगी। घर फूक तमाशा नुए सै, पाणी भी नहीं मिलेगा, रोटियां ने तो कड़े बारी थी, रोटी तो छोड़ भूल जेगा, भूल जेगा रोटी राटी ने भी, पाणी भी कोनी मिलेगा, और उसमें भी भक्ति कोनी, उसमें भी कोनी। वो तो वो करवाओगा या साधना दिखाई, वो कर लेगा कोनी। उसमें भक्ति परमात्मा कोनी मिले, उसमें तेरी साधना सै। क्यों कह दिया, नौदर मुनर सुन में चढ़ जा, सुन में तै चढ़ा देंगे, ओड़े वो राम मिलेगा। ऊंचा तरवर कह दिया नी फल, ऊंचा लागे फल है, ऊंचा फल बहुत ऊंचा सै, खजूर का कितनी ऊंचा लागे, जो पक्षी पर भूंड कुकर चढ़ जेगा, भोरा तो चढ़ जे, हमें भूंड सां। फेर किसे का सहारा ले ले चढ़न आले का, सतगुरु सै उडारू सै, उसका सहारा लेगा तो भींच के ले जेगा तने टांगा में, टांगा में ले जेगा तो भींचेगा तो तेरे पे वो दर्द बर्दाश्त कोनी हो। वो तो करना पड़ेगा, दर्द इतना होगा, इतना होगा, घर फूक तमाशा यूं नो है, वो दर्द कोनी उठे म्हारे पे। और जब वो दर्द उठ जेगा, वो फल खा लेगा फिर। क्यों कह दिया, बहुत डूंगा यो कह दिया नी, मोती, मोती कितना सै, सीप में सै, सीप क्या में हो, समंदर का में हो सै। समंदर में बड़ेगा कौन है? बड़ेगा जो मरजीवा होगा, वो समंदर का में जागा। कहाँ कठार पर कोनी बैठ्या रहे, क्यों कोनी बैठ्या रहे? उसी बेरा सीप समंदरा मां, कोई मरजीवा काट सी, कोई जीवन की गमना, जीवन की गम छोड़नी पड़ेगी। तो कोई यार आपकी तन की सुध छोड़ दे, जिद देखिए सतगुरु पास में पाओगा, जिद पाओगा। लेना सै, सौदा लेना सै तो नगदा नगदी सै। इस हाथ तै देगा तो उधार कोनी इसमें, नगदा नगदी सौदा इस तै ले ले। क्यों कह दिया, यो रस आया तो यो रस छूट जेगा। तो भाई देख, 2-4 मिनट बुलवाव सै, करवाव सै, तो सतगुरु करवावा, हमें अनपढ़ आदमी के कर दिया, या बता। तो सतगुरु की दया तै कहूँ, जो माल लेना होगा तो सतगुरु ईब देगा। ईब तो हमें नो सोचो कि मेरे मरे पाछो मुक्ति हो सी, किसे की कोनी होई, ना चिट्ठी आओ किसे की, ना बताओ भाई, ओड़ जाके पेपर देने सै कि मैं, मेरी मुक्ति होगी ना। करना सै तो ईब करो, नगदा नगदी सौदा, मुक्त होना सै तो आड़े होना सै, सारी चीजें तै हो गया मुक्त, आड़े सै ईब मुक्ति। क्यों कह दिया मुक्ति, मुक्ति है नहीं, मुक्ति है खांडे की धार। जब मुक्ति चाहो तो कर सतगुरु ते प्यारे। इंसान सतगुरु मिल रहा सै, उन्हें सौंप दे आपा, आपा सौंप दे, आपा मिट जाएगी तेरी, आपता सारी मेट देंगे। कि मेरा वो कोनी आपता सही, या देख गला पट रहा सै चीता भाई दरिया, अंत में जा गारी ते गारी ता। तो सब मेरे भाइयों का राधा स्वामी। हैं? विमल प्रकाश अमीरस बीजे, चित कर चंदन, हित कर माला, आन चढ़ाऊं। आरती आगे राधा स्वामी की कीजे, विमल प्रकाश अमी रस पीजे। सहस कवल दल घंटा बाजे, बंक नाल धुन शंख सुणीजे। सहस कवल दल घंटा बाजे, बंक नाल धुन शंख सुणीजे। ओंकार धुन त्रिकुटी बाजे, सुन शिखर अक्षर धुन बाजे। आरती आगे राधा स्वामी की कीजे, विमल प्रकाश अमी रस पीजे।